अस्सलाम वालेकुम। अॼु मां तव्हां सां हिकिड़ी ॿी पंहिंजी ॾाकण शेयर थी कयां जंहिंखे मां डेकोरेट कयो आहे। आज मैं एक और जो है छोटी सी सीढ़ी, छोटा सा शेल्फ़ मैं आपके साथ शेयर कर रही हूँ जिसको मैंने डेकोरेट किया है। ये शेल्फ़ जो है इससे पहले भी मैं एक शेयर कर चुकी हूँ। ये इस तरफ रखा हुआ है, यहाँ पे वो बड़ा है साइज़ में और ये छोटा है। ये लेकिन ये दोनों एक ही सीढ़ी के दो पार्ट्स थे जिनको मैंने खुलवा के अलग अलग कर दिया था और फिर इसको कारपेंटर से मैंने ठीक करवा लिया। ये जेका नंढो तव्हां ही शेल्फ़ या ॾाकण जेका तव्हां ॾिसी रहिया हो, इनखे मां अलॻि अलॻि करायो हुन वॾी ॾाकण मां। ही ॿ पार्ट्स हुया ऐं पोइ हिन में मां पंहिंजी मर्ज़ीअ सां जेके शेल्फ़ जो इज़ाफ़ो कयो आहे, हिनखे मां थोरो डेकोरेट कयो आहे। हेठां खां स्टार्ट कयूं था। ही बर्ड तव्हां मुंहिंजी पहिरियों वारी वीडियोज़ में ॾिसी चुका हूंदव। वाटरिंग केन आहे, ही मनी प्लांट आहे हिकिड़ो। हिननि मनी प्लांट खे, पॉट खे ऐं हिन बर्ड खे मां ॿधी छॾियो आहे रस्सीअ सां, हिन शेल्फ़ जी पट्टी सां, त जीअं ही जेको आहे किरन न। ये बर्ड आप पहले भी देख चुके होंगे मेरी वीडियोज़ में। ये वाटरिंग कैन भी मनी प्लांट का छोटा पॉट है। मनी प्लांट को और इस बर्ड को मैंने इस सीढ़ी की पट्टियों के साथ बांध दिया है ताकि ये गिरे नहीं, थोड़ा सा हाथ लग जाए, हिले या फिर हवा से ये गिर न जाए। उसके बाद उसके ऊपर ये डक है, ये एक बतख, ये मुझे ऐसे ही मिली है तो मैंने इसको भी यहाँ बिठाया है और उसको भी बांध दिया अच्छी तरह से ताकि ये गिरने न पाए। ये वुडन हार्ट्स थे मेरे पास वाइट कलर में सारी। ही सब जेके काठ जा ही वुडन हार्ट्स हुया वाइट कलर में, इन्हनि खे मां पेंट करे छॾियो आहे छो त ॾाकण जो रंग बि हिकिड़ो डल आहे ऐं कुंडी बि मां जेके पेंट नथी कयां छो त इहे प्लांट्स वॾा थींदा त मां ही कुंडी चेंज करे छॾींदमि, त इन करे कलर ऐड करण जे लाइ मूं हिननि खे पेंट कयो आहे। अब ये गमले जो हैं वो मैं इसलिए पेंट नहीं करती कि जब ये पौधे बड़े हो जाएंगे तो ये गमले में चेंज कर दूँगी और इनको बड़े गमले में शिफ्ट करूँगी, तो कोई फ़ायदा नहीं होगा। कभी मूड हुआ तो कर भी सकती हूँ, मेरा कुछ भरोसा नहीं है। अच्छा, उसके साथ यहाँ भी देखें मैंने पॉट को बांध दिया है साइड की पट्टी के साथ और इसको भी मैंने डक को भी साइड की पट्टी के साथ बांध दिया है। उसके ऊपर ये एक बकेट है, ये रखी हुई है यहाँ पे क्योंकि इसको पीछे दीवार का सहारा है, फिर भी मैंने इसको बांधा भी हुआ है रस्सी से कि हवा से गिरे नहीं। और ये एक और बर्ड हाउस ऐसा ही एक मैं पहले वाली सीढ़ी में बांध चुकी हूँ, यहाँ पे बांधा हुआ है। ही नंढड़ो बर्ड हाउस हिकिड़ो अहिड़ो ई सेम पहिरीं वारी ॾाकण में बि मां ॿधो आहे ऐं ही बकेट बि जेका आहे मां बाल्टी बि हिते ॿधी छॾी आहे त जीअं हवा सां किरे न। मथे ही हिकिड़ो ख़ाली पॉट आहे जंहिंमें मां कंहिं बि महिल कुझु प्लांट पोखींदसि, इनखे ॿधी छॾियो आहे। ही नंढड़ो मुंहिंजो पेंटेड पॉट आहे, हिनखे ईअं ई रखियो आहे छो त पोयां हिनखे भित जो सहारो आहे, ही किरंदो न। ऐं ही बेबी सनरोज़ प्लांट आहे जंहिंखे मां हिते ॿधी छॾियो आहे। हिन गमले खे बि, हिन कुंडीअ खे बि मां हिन सां ॿधी छॾियो आहे त जीअं किरे न। ऐं मथे ही हिकिड़ो ख़ाली आहे, हिन में फेरी लाइट्स हणी सघजनि थियूं पर मूं वटि हिते कनेक्शन कोन्हे लाइट जो। बैटरी ऑपरेटेड कॾहिं मां राति जो को हिते इवेंट थियो या कोई महिमान वग़ैरह आया, मोकियो थींदो तो मैं हणंदसि। इसमें फेरी लाइट्स लग सकती हैं। बिजली का तो कनेक्शन यहाँ पे नहीं है लेकिन बैटरी ऑपरेटेड लाइट्स यहाँ पे कभी मैं जला सकती हूँ, कभी रात के टाइम पे यहाँ अगर कुछ लोग बैठेंगे, कोई छोटी मोटी तकरीब होगी तो। और इसके पीछे भी स्पेस बच जाता है। हिन जे पोयां जेका जाइ बची थी उन में भी मां प्लांट्स रखे हैं। इसमें भी मैंने 2 पौधे जो हैं पीछे 2 गमले रख दिए हैं क्योंकि पीछे फिर जगह भी ज़ाया होती है और फिर ये खाली खाली भी देखने में नज़र आता है। तो ये एक और मेरा छोटा सा जो स्पेस है इसको मैंने डेकोरेट कर दिया है। साइड में ये मेरा बनाया हुआ एक मैक्रा में मैंने हैंग किया है यहाँ पे। इसमें मैंने नया एक पौधा लगाया है स्पाइडर प्लांट का। स्पाइडर प्लांट जो ही नओं बूटो मूं हयो आहे हिन में, ऐं ही मुंहिंजो ई ठाहियलु आहे मैक्रा में जो पॉट होल्डर। सो मूंखे उम्मीद आहे त तव्हांखे ये वीडियो वणी हूंदी ऐं ही मां तव्हांखे आइडियाज़ ॾियण जे लाइ शेयर कयां थी त जेकॾहिं तव्हां अहिड़े क़िस्म जी काई शइ डेकोरेट कयो था त ज़रूरी न आहे तव्हां वटि सेम शयूं हुजनि। हाँ हीअं ॿारनि जा के टॉयज़ हुजनि, ही त आहिनि चीनी जा आहिनि, सेरामिक जा। बच्चों के खिलौने हों उसमें से आप 1-2 रख सकती हैं और कभी बाज़ार जाएं तो इस इरादे से आप चीज़ें ख़रीद सकती हैं। ये मिट्टी के इस तरह के पॉट ये आम अवेलेबल हैं मार्केट में, ये ख़रीद के इनको पेंट किया जा सकता है। सेम चीज़ें होना ज़रूरी नहीं होता, सिर्फ ये आइडियाज़ में दे रही हूँ
कि इनसे शायद आपके अपने जहन में भी कुछ ख़्याल, कुछ तसव्वुर आए तो आप उसको जो है डेकोरेट कर सकते हैं। तो मूंखे उम्मीद है तव्हांखे मुंहिंजी वीडियो अॼु जी वणी हूंदी। अगर वणी हुजे तो वीडियो के लाइक करो, कमेंट करो, शेयर करो ऐं मुंहिंजो चैनल सब्सक्राइब करो त जीअं मुस्तक़बिल में अञा मां कुझु सेखारणु चाहियां, तव्हां सां शेयर करणु चाहियां, उहो तव्हां आसानीअ सां ॾिसी सघो। हमेशह चवंदी आहियां प्यार सां कमु कयो। हीअ मुंहिंजो प्यार सां कयल कमु आहे। हीअ ॿूटा प्यार सां पोखियां थी, हीअ सजावट, हीअ डेकोरेशन प्यार सां कयां थी ऐं पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो। त मां पंहिंजे फ़ुर्सत जो सॼो जेको वक़्तु हूंदो आहे हिननि कमनि में गुज़ारींदी आहियां। पंहिंजी ॿोलीअ सां प्यार कयो। अलाह तव्हांखे ख़ुशि रखे। इंशाअल्लाह वरी कंहिं ॿी वीडियो सां, कंहिं ॿी कम जी ॻाल्हि सां मिलंदासीं। तेसिताईं इजाज़त ॾियो। अल्लाह वाहे।